झीगु ज्याझ्वः कथं लसकुस न्वचु न्यनेगु दु। ग्वसाःखलःया न्वकू भाजु श्यामसुन्दर मातांजुयात लसकुस न्वचु तयादीया निंतिं इनाप याये। ग्वसाःखलःया न्वकू भाजु श्यामसुन्दर मातां। सुभाय्। ज्याझ्वः न्ह्याकामि आशकुमार सर, 45कागु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या व सांस्कृतिक ब्वज्याया लिपांगु न्हि थौं नेपाल संवत् 1145 कौलाथ्व त्रयोदशी खुन्हुया मू पाहां नेपाल मजदुर किसान पार्टीया नायः भाजु नारायणमान बिजुक्छेज्यू, पाहां, अले थन झायादीपिं सकलें भाजु मय्जुपिं, साहित्य प्रेमी, भाषा प्रेमी व सकल ज्यासंघ नइपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त दकलय् न्हापां थ्व 45कागु नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या व सांस्कृतिक ब्वज्यापाखें दुनुगलंनिसें लसकुस याये। जनता माःसा भाषा माइ धायेगु धापुजंगः 45 दँ हांनिसें अर्थात् नेपाल संवत् 1100 निसें ख्वपया थीथी त्वालय् जुया वयाच्वंगु तःमुंज्या थुगुसी थ्व इताछेँ त्वःया नपुगु लागाय् ग्वसाः ग्वये दयाः जिपिं तसकं लय्ताया। मौसमया प्रतिकूलता नापनापं म्हिगःया म्हिगःनिसें जूगु थ्व तःमुंज्याखय् सकलें जनता ब्वति कयादीगुलिं जिमित गौरव ताय्काच्वना। नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या ज्यासंघ नइपिं जनतायागु नुगलय् छाप क्यये धुंकूगु जूगुलिं झीसं तसकं ताहाकः हालाच्वने माली थें मच्वं। छाय्धाःसा तःमुंज्या निसेंयागु इलय्निसें झीगु तजिलजि, भाय्, साहित्य च्वन्ह्याकेगु आजु नापनापं देश विदेशया समसामयिक राजनीतिक विषयलय् जनतातय्त ध्वाथुइक कंगः वयाच्वंगु दु। थ्व तःमुंज्याया दबू साहित्यिक नापनापं राजनैतिक आन्दोलनया ज्याझ्वः नं खः। झीगु थ्व दबू ज्यासंघ नइपिं वर्गया निंतिं न्ह्याबलें सः थ्वय्क वयाच्वंगु खःसा जनताया सः थ्वय्कीपिं साहित्यकारत नं ब्वलंक च्वंगु दु। थुगुसी थ्व दबुलिइ अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, सहकारी ठगी, नक्कली भुटानी शरणार्थी, ललिता निवास जग्गा प्रकरण, पतञ्जलि जग्गा, गिरिबन्धु टी स्टेट, भिजिट भिसा, म्यानपावरया नामय् मानव तस्करया विरोध नापनापं भदौ 23 व 24 गते जूगु जेन्जी आन्दोलन व उकिया लिपा जूगु हानि नोक्सानी नापं सरकार गठनया कमी कमजोरी व अमेरिकी नीति व कानून पालना याये मगु एमसीसी परियोजना, भारतीय विस्तारवाद व एकाधिकार पुँजी, अले विश्व व्यापार युद्ध, इजरायलं प्यालेस्टाइनय्, सिरियाय् व इरानय् याःगु दमन व भूमि कब्जा, युक्रेनयात अमेरिकां याकूगु युद्धया विरोधय् स्वसुत पिब्वःगु दु। थ्व तःमुंज्याय् हाकनं छकः सकलें मू पाहां, पाहां, साहित्यप्रेमी पासापिं, ग्वाहालिमि पासापिं सकसितं छकः लसकुस यानाः बिदा जुये। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् वय्कःयात नं। झी सकलसित लुमंगु लसकुस यंदीगुलिं ग्वसाःखलःया न्वकू भाजु श्यामसुन्दर मातांजुयात।